बांग्लार युवा साथी प्रकल्प कर जब से ही अनाउंसमेंट हो चुकी है, पश्चिम बंगाल में काफ़ी युवा मन के बीच में उत्साह देखल जाते हैं। और जैसे ही काल कर दिन से जे ई कैंप के शुरुआत होलक और काल कर दिन से हमरा देखते जे भारी मात्रा में युवा मने इस फॉर्म के भरे के लिए, जे बांग्ला युवा साथी के तहत 1500 रुपये जे मिली हर युवा के, हर बेरोजगार युवा के, जे मने माध्यमिक पास कर हैं और 21 साल से 40 साल तक आए, वो मन के फॉर्म फिलअप करे के लिए भारी मात्रा में यहाँ भीड़ हमरे के देखे के लिए मिला था। काल कर दिन से ही शुरू है, 15 फरवरी से, और आज 16 फरवरी के भी नागराकाटा कर बांग्ला स्कूल के सामने यहाँ काफ़ी भीड़ हमरे देख ले मिलत है। हमरे इस जगह में जाए के यहाँ कर युवा मन से बात करब, जे मने फॉर्म भरत हैं, उमन लाइन में आए, उमन से भी बात करब और साथ ही साथ यहाँ कर जे नेता मन है, उमन कर भी का फीडबैक है इकर लेके, यहाँ कर युवा मन का फीडबैक देता है, जरूर हमरे अपने जानकारी लेके और कब से कब तक ये कैंप चले कला है, कैसन सुविधा के पावाएं, इस सब विषय में हमरे अपने रौरे के बता। जोहार। एकदम खुशी लागत है। हम कर मिली हले तो अच्छा है। कहाँ से आया? मैं जीटी से आ हो और एखन मैं बेरोजगार भत्ता भरे के लिए यहाँ हो, तो फॉर्म मन भर चुके, तो खाली जमा देवे का आए है। और एखन हमन यहाँ रजिस्ट्रेशन नंबर लागी, ओकर लागी यहाँ लाइन लागी हामी। मुके मुई ई फॉर्म के भरलो जे हमी का एखन यंगस्टर छोड़ा मना है, जे माने 21 साल से 40 साल के बीच में। मेन तो 21 साल का छोड़ा में का लगे, तो एखन हमें जितना युवा छोड़ा में देखबे, कोनो ना कोनो करे थे, पढ़ा थे, से मन के ऐसे नहीं कि मतलब कोनो भी चीज के नहीं हो। जैसे एगो फॉर्म भरे के लिए भी एखन ऑनलाइन करबे तो 100-150 रुपये लागल, या तो कोनो कॉलेज जाते हल भी डेली कर गाड़ी भाड़ा में लागत, तो ओकर ई फॉर्म से बहुत हेल्प हुई। पैसा जे मिली 1500 रुपया हमके गवर्नमेंट, वेस्ट बंगाल गवर्नमेंट होते, से एकर से बहुत हेल्प हुई। कारण कि स्कूल में जाए के लिए, कॉलेज जाए के लिए या छोटे छोटे बहुत के एखन अग्निवीर होला, बहुत आर्मी का रैली मन देखो थे, तो वो मन मतलब जोन जाए के जगह ले नहीं सकिल, उ जगह जाए के लिए जे बहुत ही हेल्प हुई। तो इकर लागे मुँह भरलो, कारण कि मुई भी 10 क्वालिफाई करो, मुई भी एखन अपन जे काम है उ भी करीला। तो जे ई 1500 रुपया मिली, लक्ष्मी भंडार से नहीं मिलते, सबके के कहत रहल कि मोर दीदी के मिलते, मोर भाई के मिलते, तो हमी के एखन थोड़ा मगर देलन, इकर लागे बहुत ही खुशी लागला। तो thank you. सबसे पहले नमस्कार, मैं सुमित टोपो, नगराड़ा ब्लॉक कर एस टी सेल का वाइस प्रेसिडेंट। आज यहाँ चंपावड़ी जीपी कर कैंप तो बैठाल जा है। इटो नागराकाटा बांग्ला स्कूल है के इकर में आज एक तो जीपी वाइज करके करल जा है। तो यहाँ आज के डेट में चंपावड़ी जीपी कर लगिन ई प्रोग्राम तो रखल जा है। तो इकर में युवा युवती मन के ऐसे न होत रहे, देखे जाल से जितना भी युवा युवती मन है, से मन के एजुकेशन करे के बाद में गाड़ी भाड़ा से लेके फॉर्म फिलअप करे कर लगिन या जेरोक्स करे कर लगिन बहुत ही असुविधा का सामना करे के पड़त रहे। लेकिन आज देखे जाते हमीन माननीय मुख्यमंत्री 21 साल से 40 साल तक कर जेंट्स मन कर लगिन 1500 रुपया करके, उसके बाद में 21 साल से 25 साल तक कर लेडीज मन कर लगिन 1500 रुपया करके, ये पेंशन टाइप कर एक ठो स्कीम ठो निकला है। सेकर से बहुत खुशी कर माहौल ठो देखल जाते। युवा युवती मने सबके यहाँ पूरा भरपूर आ है, अपन अपन फॉर्म के फिलअप करे लायक है। बहुत अच्छा लागत है देखे कर लगिन।